जबरदस्त लुक आवत हे संगवारी हो। तो पहली बार ही देखे हों, मोर पसंद आ गे, त एला खरीदे हों संगवारी। देखो कितना जबरदस्त दिखत हे ना संगवारी हो, कमेंट करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, आज आप मन बर फिर एक मजेदार वीडियो लेके आए हन संगवारी हो। उम्मीद करत हव आप मन ला पसंद आही। त चलो बिना देर के संगवारी हो, आज के वीडियो ला शुरू करथन। संगवारी हो, मैं हा एक दो दिन पहली वीडियो लाए रहे हूँ, मैं बताए रहे हूँ कि मोर घर में कुछ होने वाला है अउ का होने वाला है, एकर तैयारी कैसे होवत हे, का कुछ हे, त पूरा आज के वीडियो में शेयर करूँ संगवारी हो। पूरा वीडियो में मोर साथ बने रहू। त चलो आप मन ला दिखात हूँ कि मैं ऑनलाइन का का खरीदारी करे हूँ, का का शॉपिंग करे हूँ संगवारी हो। त एक एक करके आप मन ला दिखावत हूँ संगवारी हो, पूरा वीडियो में मोर साथ बने रहू। देखो संगवारी हो, अतका सारा ऑनलाइन शॉपिंग करे हन अउ मंगा हन सामान संगवारी हो। हमर घर में कुछ स्पेशल होने वाला है ई महीना मार्च में संगवारी हो, तेकर लिए कुछ खरीदारी करे हन। अउ का होने वाला है, बहुत जल्दी आप मन ला वीडियो में जाने बर मिलही संगवारी हो। त पूरा वीडियो में मोर साथ बने रहो। चलो एक एक करके आप मन ला दिखात हूँ कि का का खरीदारी करे हन संगवारी हो। तो सबसे पहले आप मन ला मैं दिखावत हूँ दिखाओ ये बॉक्स। तो ऐसे ऐसे 8-10 ठन पार्सल आए संगवारी हो, तो एक एक करके आप मन ला दिखात हूँ। सबसे पहली देखो, एला मैं मंगाए हूँ, बहुत ही क्वालिटी मस्त, जबरदस्त है, एकदम मस्त है। देखो कतेक सुघर दिखा संगवारी हो, बहुत ही जबरदस्त है। ये प्लास्टिक के है, होम डेकोरेशन के लिए बहुत अच्छा है संगवारी हो, बहुत पसंद है इसे मोला। एकर सेती स्पेशली मैं एला बेडरूम में रखे बर मंगाए हूँ संगवारी हो। देख सकते हो कितना जबरदस्त, कितना अच्छा लुक है संगवारी हो, बहुत सुंदर है। तो ये हरे मोर पहला आइटम संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो दूसरा आइटम आप मन ला दिखात हूँ। दूसरा आइटम भी बहुत जबरदस्त है संगवारी हो, देखिए ये भी डेकोरेशन के ही सामान है। मोला बहुत पसंद है इसे संगवारी हो, अगर आप मन भी चाहता तो आप मन भी ऑनलाइन परचेज कर सकते हो। तो देखो ये है संगवारी हो, और दूसरा देखो कैसे लगत कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। डिजाइन बहुत अच्छा लगिस मोला, तो मैं खरीदे संगवारी ऑनलाइन। अउ एमे संगवारी हो देख सकते हो, एमे सेल लगे हे, एला चालू करबे तो बहुत सुंदर लगथे संगवारी हो, देख सकते हो, वाओ, एकदम जबरदस्त लुक आवत हे संगवारी हो। तो पहली बार ही देखे हों, मोर पसंद आ गे, त एला खरीदे हूँ संगवारी। देखो कितना जबरदस्त दिखत हे ना संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ कौन से आप मन ला अच्छा लगत हे। रात के भी ज़्यादा अच्छा लुक आथे संगवारी हो, त एला बंद कर देथन, सेल वाला हरे। त कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो कि आप मन ला कैसे लगत हे। अउ अगला आइटम आप ला दिखावत हूँ संगवारी हो, ये होगी दूसरा आइटम। अउ ये हरे संगवारी हो तीसरा आइटम। मोर लइका मन ह रिमोट ला पूरा तोड़ फोड़ डरथे संगवारी हो, एकर लिए मैं ह कुछ इस प्रकार से कवर ले हूँ, रिमोट के कवर ये ह। ये हरे रिमोट के कवर संगवारी हो, रिमोट के कवर वाजिब दाम में मस्त बढ़िया मिल जाथे संगवारी हो, ऑनलाइन खरीदी के जरूर फायदा रहिथे। ये होइस तीसरा सामान। अउ ओकर बाद ये का हरे? ये मन सब हुक हरे जैसे लगथे संगवारी हो। हुक हरे ये ह, हुक, कपड़ा उपड़ा वगैरह के टांगे वांगे के, हल्का फुल्का सामान टांगे, हुक हरे संगवारी हो। अउ देखो, एती हे हैंगर, साड़ी के हैंगर, मोर पूरा हैंगर ह टूट गिस, एकर वजह से ले हूँ संगवारी हो। अउ ये ह 2 दर्जन हवय, काफी मजबूत हे संगवारी हो, देख सकथव, ये ह 2 दर्जन आए हे, 12-12, 24 ठन हे। ये हरे पांचवा सामान। अउ ये हरे छठवा सामान। तो संगवारी हो, मोर बेटा के बर्थडे आने वाला है, ओकरे तैयारी चलत हे, तो ओकर लिए हरे ये कैंडल। तो मैं ए दरी जो है बर्थडे के शॉपिंग ला ऑनलाइन करे संगवारी हो। हर बार मैं ह मार्केट से लेवत हूँ, लेकिन एक बार ऑनलाइन लेके देखे हूँ कि कैसे रहिथे सामान के क्वालिटी मन ह, सामान मन कैसे रहिथे। तो ये हरे पांचवा खोलत हे संगवारी हो। पूरा अच्छे से कवर करके देथे संगवारी हो, जेकर से टूटे फूटे नहीं। अउ ये आखिरी पार्सल अपन बर निकालत हव संगवारी हो, देखो ये हरे मोर बेटा के बर्थडे के डेकोरेशन के सामान संगवारी हो। तो ये हरे पूरा बलून, रंग बिरंग के बलून है, कई प्रकार के बलून है संगवारी हो, हार्ट वाला भी है। अउ ये हरे ओकर बर्थडे के स्टिकर, अउ ये का झालर वालर हरे संगवारी, पूरा डेकोरेशन के। तो ये रहिस हे मोर बेटा के बर्थडे के शॉपिंग अउ घर के कुछ सामान संगवारी हो। अउ बाकी जो बचे हे वो शॉपिंग ला हमन मार्केट जाके करबो संगवारी हो। तो ऑनलाइन शॉपिंग में थोड़ा बहुत जो है वो अपन रेट के हिसाब से आप मन देख के खरीदारी कर सकते हो संगवारी हो। तो ये रहिस मोर कुछ ऑनलाइन शॉपिंग। कौन से वाला आइटम आप मन ला अच्छा पसंद आइस हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। तो चलो, बहुत जल्दी एकदम धमाकेदार व्लॉग लेके आबो आप मन ला। अभी होली के व्लॉग आने वाला है संगवारी हो, ओकर बाद मोर बेटा के बर्थडे के धमाकेदार व्लॉग आने वाला है। तब संगवारी हो, पूरा वीडियो में बने रहू और लगातार हमार पूरा व्लॉग वीडियो के मजा लेवत रहू। तो चलो संगवारी हो, उम्मीद करत हूँ आप मन ला आज के व्लॉग पसंद आइस होही। पसंद आइस होही तो संगवारी हो, हौसला अफजाई के लिए एक लाइक जरूर करू। तब बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो में मिलूँ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो और मस्त रहो। और वो व्लॉग वीडियो ला देखे बर भुलाहू झन, अभी से सब्सक्राइब कर देवा। सीजी व्लॉगर मीता मोर चैनल के नाम है संगवारी हो। तो चलो, बहुत जल्दी मिलूँ अगला व्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगी हो।